महाविद्यायै नमः। ओम जगन्मात्रे नमः। ओम महालक्ष्म्यै नमः। ओम शिवप्रियायै नमः। ओम विष्णुमायायै नमः। ओम शुभायै नमः। ओम शान्तायै नमः। ओम सिद्धायै नमः। ओम सिद्धसरस्वत्यै नमः। ओम क्षमायै नमः। ओम कान्त्यै नमः। ओम प्रभायै नमः। ओम ज्योत्स्नायै नमः। ओम पार्वत्यै नमः। ओम सर्वमङ्गलायै नमः। ओम हिङ्गुलायै नमः। ओम चण्डिकायै नमः। ओम दान्तायै नमः। ओम पद्मायै नमः। ओम लक्ष्म्यै नमः। ओम हरिप्रियायै नमः। ओम त्रिपुरायै नमः। ओम नन्दिन्यै नमः। ओम नन्दायै नमः। ओम सुनन्दायै नमः। ओम सुरवन्दितायै नमः। ओम यज्ञविद्यायै नमः। ओम महामायायै नमः। ओम वेदमात्रे नमः। ओम सुधायै नमः। ओम धृत्यै नमः। ओम प्रीतायै नमः। ओम प्रथायै नमः। ओम प्रसिद्धायै नमः। ओम रडान्यै नमः। ओम विन्ध्यवासिन्यै नमः। ओम सिद्धविद्यायै नमः। ओम महाशक्तये नमः। ओम पृथिव्यै नमः। ओम नारदसेवितायै नमः। ओम पुरोहितप्रियायै नमः। ओम कान्तायै नमः। ओम कामिन्यै नमः। ओम पद्मलोचनायै नमः। ओम प्रह्लादिन्यै नमः। ओम महामात्रे नमः। ओम दुर्गायै नमः। ओम दुर्गतिनाशिन्यै नमः। ओम ज्वालामुख्यै नमः। ओम सुगोत्रायै नमः। ओम ज्योतिषे नमः। ओम कुमुदवासिन्यै नमः। ओम दुर्गमायै नमः। ओम दुर्लभायै नमः। ओम विद्यायै नमः। ओम स्वर्गत्यै नमः। ओम पुरवासिन्यै नमः। ओम अपर्णायै नमः। ओम सांभरीमायायै नमः। ओम मन्दिरायै नमः। ओम मृदुहासिन्यै नमः। ओम कुलवागीश्वर्यै नमः। ओम नित्यायै नमः। ओम नित्यकिलनायै नमः। ओम कृशोदर्यै नमः। ओम कामेश्वर्यै नमः। ओम नीलायै नमः। ओम भीरुण्डायै नमः। ओम वहनिवासिन्यै नमः। ओम लंबोदर्यै नमः। ओम महाकाल्यै नमः। ओम विद्याविद्येश्वर्यै नमः। ओम नरेश्वरायै नमः। ओम सत्यायै नमः। ओम सर्वसौभाग्यवर्धिन्यै नमः। ओम संकर्षण्यै नमः। ओम नारसिंह्यै नमः। ओम वैष्णव्यै नमः। ओम महोदर्यै नमः। ओम कात्यायन्यै नमः। ओम चम्पायै नमः। ओम सर्वसम्पत्तिकारिण्यै नमः। ओम नारायण्यै नमः। ओम महानिद्रायै नमः। ओम योगनिद्रायै नमः। ओम प्रभावत्यै नमः। ओम प्रज्ञापारमितायै नमः। ओम प्रज्ञायै नमः। ओम तारायै नमः। ओम मधुमत्यै नमः। ओम मधुवे नमः। ओम क्षीराणवसुधाहारायै नमः। ओम कालिकायै नमः। ओम सिंहवाहिन्यै नमः। ओम ओंकारायै नमः। ओम वसुधाकारायै नमः। ओम चेतनायै नमः। ओम कोपनाकृत्यै नमः। ओम अर्धबिन्दुधरायै नमः। ओम धारायै नमः। ओम विश्वमात्रे नमः। ओम कलावत्यै नमः। ओम पद्मावत्यै नमः। ओम सुवस्त्रायै नमः। ओम प्रबुद्धायै नमः। ओम सरस्वत्यै नमः। ओम कुण्डासनायै नमः। ओम जगद्धात्र्यै नमः। ओम महाविद्यायै नमः। ओम जगन्मात्रे नमः। ओम महालक्ष्म्यै नमः। ओम शिवप्रियायै नमः। ओम विष्णुमायायै नमः। ओम शुभायै नमः। ओम शान्तायै नमः। ओम सिद्धायै नमः। ओम सिद्धसरस्वत्यै नमः। ओम क्षमायै नमः। ओम कान्त्यै नमः। ओम प्रभायै नमः। ओम ज्योत्स्नायै नमः। ओम पार्वत्यै नमः। ओम सर्वमङ्गलायै नमः। ओम हिङ्गुलायै नमः। ओम चण्डिकायै नमः। ओम दान्तायै नमः। ओम पद्मायै नमः। ओम लक्ष्म्यै नमः। ओम हरिप्रियायै नमः। ओम त्रिपुरायै नमः। ओम नन्दिन्यै नमः। ओम नन्दायै नमः। ओम सुनन्दायै नमः।
ओम सुरवंदिताये नमः। ओम यज्ञविद्याये नमः। ओम महामायाये नमः। ओम वेदमात्रे नमः। ओम सुधायै नमः। ओम धृत्यै नमः। ओम प्रीतये नमः। ओम प्रथायै नमः। ओम प्रसिद्धायै नमः। ओम रडान्यै नमः। ओम विन्ध्यवासिन्यै नमः। ओम सिद्धविद्यायै नमः। ओम महाशक्तये नमः। ओम पृथिव्यै नमः। ओम नारदसेवितायै नमः। ओम पुरोहितप्रियायै नमः। ओम कान्तायै नमः। ओम कामिन्यै नमः। ओम पद्मलोचनायै नमः। ओम प्रह्लादिन्यै नमः। ओम महामात्रे नमः। ओम दुर्गायै नमः। ओम दुर्गतिनाशिन्यै नमः। ओम ज्वालामुख्यै नमः। ओम सुगोत्रायै नमः। ओम ज्योतिषे नमः। ओम कुमुदवासिन्यै नमः। ओम दुर्गमायै नमः। ओम दुर्लभायै नमः। ओम विद्यायै नमः। ओम स्वर्गत्यै नमः। ओम पुरवासिन्यै नमः। ओम अपर्णायै नमः। ओम सांभरी मायायै नमः। ओम मंदिरायै नमः। ओम मृदुहासिन्यै नमः। ओम कुलवागीश्वर्यै नमः। ओम नित्यायै नमः। ओम नित्यकिलनायै नमः। ओम कृशोदर्यै नमः। ओम कामेश्वर्यै नमः। ओम नीलायै नमः। ओम भीरुण्डायै नमः। ओम वहनिवासिन्यै नमः। ओम लंबोदर्यै नमः। ओम महाकाल्यै नमः। ओम विद्याविद्येश्वर्यै नमः। ओम नरेश्वरायै नमः। ओम सत्यायै नमः। ओम सर्वसौभाग्यवर्धिन्यै नमः। ओम संकर्षण्यै नमः। ओम नारसिंह्यै नमः। ओम वैष्णव्यै नमः। ओम महोदर्यै नमः। ओम कात्यायन्यै नमः। ओम चंपायै नमः। ओम सर्वसंपत्तिकारिण्यै नमः। ओम नारायण्यै नमः। ओम महानिद्रायै नमः। ओम योगनिद्रायै नमः। ओम प्रभावत्यै नमः। ओम प्रज्ञापारमितायै नमः। ओम प्रज्ञायै नमः। ओम तारायै नमः। ओम मधुमत्यै नमः। ओम मधुवे नमः। ओम क्षीराणवसुधाहारायै नमः। ओम कालिकायै नमः। ओम सिंहवाहिन्यै नमः। ओम ओंकारायै नमः। ओम वसुधाकारायै नमः। ओम चेतनायै नमः। ओम कोपनाकृत्यै नमः। ओम अर्धबिन्दुधरायै नमः। ओम धारायै नमः। ओम विश्वमात्रे नमः। ओम कलावत्यै नमः। ओम पद्मावत्यै नमः। ओम सुवस्त्रायै नमः। ओम प्रबुद्धायै नमः। ओम सरस्वत्यै नमः। ओम कुण्डासनायै नमः। ओम जगद्धात्र्यै नमः। ओम महाविद्यायै नमः। ओम जगन्मात्रे नमः। ओम महालक्ष्म्यै नमः। ओम शिवप्रियायै नमः। ओम विष्णुमायायै नमः। ओम शुभायै नमः। ओम शान्तायै नमः। ओम सिद्धायै नमः। ओम सिद्धसरस्वत्यै नमः। ओम क्षमायै नमः। ओम कान्त्यै नमः। ओम प्रभायै नमः। ओम ज्योत्स्नायै नमः। ओम पार्वत्यै नमः। ओम सर्वमङ्गलायै नमः। ओम हिङ्गुलायै नमः। ओम चण्डिकायै नमः। ओम दान्तायै नमः। ओम पद्मायै नमः। ओम लक्ष्म्यै नमः। ओम हरिप्रियायै नमः। ओम त्रिपुरायै नमः। ओम नन्दिन्यै नमः। ओम नन्दायै नमः। ओम सुनन्दायै नमः। ओम सुरवन्दितायै नमः। ओम यज्ञविद्यायै नमः। ओम महामायायै नमः। ओम वेदमात्रे नमः। ओम सुधायै नमः। ओम धृत्यै नमः। ओम प्रीतये नमः। ओम प्रथायै नमः। ओम प्रसिद्धायै नमः। ओम रडान्यै नमः। ओम विन्ध्यवासिन्यै नमः। ओम सिद्धविद्यायै नमः। ओम महाशक्तये नमः। ओम पृथिव्यै नमः। ओम नारदसेवितायै नमः। ओम पुरोहितप्रियायै नमः। ओम कान्तायै नमः। ओम कामिन्यै नमः। ओम पद्मलोचनायै नमः। ओम प्रह्लादिन्यै नमः। ओम महामात्रे नमः। ओम दुर्गायै नमः। ओम दुर्गतिनाशिन्यै नमः। ओम ज्वालामुख्यै नमः। ओम सुगोत्रायै नमः। ओम ज्योतिषे नमः। ओम कुमुदवासिन्यै नमः। ओम दुर्गमायै नमः। ओम दुर्लभायै नमः। ओम विद्यायै नमः। ओम स्वर्ग
स्वर्गत्यै नमः। ओम पूर्वासिन्यै नमः। ओम अपर्णायै नमः। ओम सांभरी मायायै नमः। ओम मंदिरायै नमः। ओम मृदुहासिन्यै नमः। ओम कुलवागीश्वर्यै नमः। ओम नित्यायै नमः। ओम नित्यकिलनायै नमः। ओम कृशोदर्यै नमः। ओम कामेश्वर्यै नमः। ओम नीलायै नमः। ओम भीरुण्डायै नमः। ओम वहनिवासिन्यै नमः। ओम लंबोदर्यै नमः। ओम महाकाल्यै नमः। ओम विद्याविद्येश्वर्यै नमः। ओम नरेश्वरायै नमः। ओम सत्यायै नमः। ओम सर्वसौभाग्यवर्धिन्यै नमः। ओम संकर्षण्यै नमः। ओम नारसिंह्यै नमः। ओम वैष्णव्यै नमः। ओम महोदर्यै नमः। ओम कात्यायन्यै नमः। ओम चंपायै नमः। ओम सर्वसंपत्तिकारिण्यै नमः। ओम नारायण्यै नमः। ओम महानिद्रायै नमः। ओम योगनिद्रायै नमः। ओम प्रभावत्यै नमः। ओम प्रज्ञापारमितायै नमः। ओम प्रज्ञायै नमः। ओम तारायै नमः। ओम मधुमत्यै नमः। ओम मधुवे नमः। ओम क्षीराणवसुधाहारायै नमः। ओम कालिकायै नमः। ओम सिंहवाहिन्यै नमः। ओम ओंकारायै नमः। ओम वसुधाकारायै नमः। ओम चेतनायै नमः। ओम कोपनाकृत्यै नमः। ओम अर्धबिन्दुधरायै नमः। ओम धारायै नमः। ओम विश्वमात्रे नमः। ओम कलावत्यै नमः। ओम पद्मावत्यै नमः। ओम सुवस्त्रायै नमः। ओम प्रबुद्धायै नमः। ओम सरस्वत्यै नमः। ओम कुण्डासनायै नमः। ओम जगद्धात्र्यै नमः। ओम महाविद्यायै नमः। ओम जगन्मात्रे नमः। ओम महालक्ष्म्यै नमः। ओम शिवप्रियायै नमः। ओम विष्णुमायायै नमः। ओम शुभायै नमः। ओम शान्तायै नमः। ओम सिद्धायै नमः। ओम सिद्धसरस्वत्यै नमः। ओम क्षमायै नमः। ओम कान्त्यै नमः। ओम प्रभायै नमः। ओम ज्योत्स्नायै नमः। ओम पार्वत्यै नमः। ओम सर्वमङ्गलायै नमः। ओम हिङ्गुलायै नमः। ओम चण्डिकायै नमः। ओम दान्तायै नमः। ओम पद्मायै नमः। ओम लक्ष्म्यै नमः। ओम हरिप्रियायै नमः। ओम त्रिपुरायै नमः। ओम नन्दिन्यै नमः। ओम नन्दायै नमः। ओम सुनन्दायै नमः। ओम सुरवन्दितायै नमः। ओम यज्ञविद्यायै नमः। ओम महामायायै नमः। ओम वेदमात्रे नमः। ओम सुधायै नमः। ओम धृत्यै नमः। ओम प्रीतायै नमः। ओम प्रथायै नमः। ओम प्रसिद्धायै नमः। ओम रडान्यै नमः। ओम विन्ध्यवासिन्यै नमः। ओम सिद्धविद्यायै नमः। ओम महाशक्तये नमः। ओम पृथिव्यै नमः। ओम नारदसेवितायै नमः। ओम पुरोहितप्रियायै नमः। ओम कान्तायै नमः। ओम कामिन्यै नमः। ओम पद्मलोचनायै नमः। ओम प्रह्लादिन्यै नमः। ओम महामात्रे नमः। ओम दुर्गायै नमः। ओम दुर्गतिनाशिन्यै नमः। ओम ज्वालामुख्यै नमः। ओम सुगोत्रायै नमः। ओम ज्योतिषे नमः। ओम कुमुदवासिन्यै नमः। ओम दुर्गमायै नमः। ओम दुर्लभायै नमः। ओम विद्यायै नमः। ओम स्वर्गत्यै नमः। ओम पूर्वासिन्यै नमः। ओम अपर्णायै नमः। ओम सांभरी मायायै नमः। ओम मंदिरायै नमः। ओम मृदुहासिन्यै नमः। ओम कुलवागीश्वर्यै नमः। ओम नित्यायै नमः। ओम नित्यकिलनायै नमः। ओम कृशोदर्यै नमः। ओम कामेश्वर्यै नमः। ओम नीलायै नमः। ओम भीरुण्डायै नमः। ओम वहनिवासिन्यै नमः। ओम लंबोदर्यै नमः। ओम महाकाल्यै नमः। ओम विद्याविद्येश्वर्यै नमः। ओम नरेश्वरायै नमः। ओम सत्यायै नमः। ओम सर्वसौभाग्यवर्धिन्यै नमः। ओम संकर्षण्यै नमः। ओम नारसिंह्यै नमः। ओम वैष्णव्यै नमः। ओम महोदर्यै नमः। ओम कात्यायन्यै नमः। ओम चंपायै नमः। ओम सर्वसंपत्तिकारिण्यै नमः। ओम नारायण्यै नमः। ओम महानिद्रायै नमः। ओम योगनिद्रायै नमः। ओम प्रभावत्यै नमः। ओम प्रज्ञापारमितायै नमः। ओम प्रज्ञायै नमः। ओम तारायै नमः। ओम मधुमत्यै नमः। ओम मधुवे नमः। ओम क्षीराणवसुधाहारायै नमः।
ఓం కాళికాయే నమః ఓం సింగవాహిన్యే నమః ఓం ఓంకారాయే నమః ఓం వసుధాకారాయే నమః ఓం చేతనాయే నమః ఓం కోపనాకృత్యై నమః ఓం అర్ధబిందూధరాయే నమః ఓం ధారాయే నమః ఓం విశ్వమాత్రే నమః ఓం కళావత్యై నమః ఓం పదమావత్యై నమః ఓం సువస్త్రాయే నమః ఓం ప్రబుద్ధాయే నమః ఓం సరస్వత్యై నమః ఓం కుండాసనాయే నమః ఓం జగద్ధాత్ర్యై నమః ఓం మహావిద్యాయే నమః ఓం జగన్మాత్రే నమః ఓం మహాలక్ష్మ్యై నమః ఓం శివప్రియాయై నమః ఓం విష్ణుమాయాయై నమః ఓం శుభాయై నమః ఓం శాంతాయై నమః ఓం సిద్ధాయై నమః ఓం సిద్ధసరస్వత్యై నమః ఓం క్షమాయై నమః ఓం కాంత్యై నమః ఓం ప్రభాయై నమః ఓం జ్యోత్స్నాయై నమః ఓం పార్వత్యై నమః ఓం సర్వమంగళాయై నమః ఓం హింగులాయై నమః ఓం చండికాయై నమః ఓం దాంతాయై నమః ఓం పదమాయై నమః ఓం లక్ష్మ్యై నమః ఓం హరిప్రియాయై నమః ఓం త్రిపురాయై నమః ఓం నందిన్యై నమః ఓం నందాయై నమః ఓం సునందాయై నమః ఓం సురవందితాయై నమః ఓం యజ్ఞవిద్యాయై నమః ఓం మహామాయాయై నమః ఓం వేదమాత్రే నమః ఓం సుధాయై నమః ఓం ధృత్యై నమః ఓం ప్రీతయై నమః ఓం ప్రథాయై నమః ఓం ప్రసిద్ధాయై నమః ఓం రడాన్యై నమః ఓం వింధ్యవాసిన్యై నమః ఓం సిద్ధవిద్యాయై నమః ఓం మహాసక్తయై నమః ఓం పృథివ్యై నమః ఓం నారదసేవితాయై నమః ఓం పురోహితప్రియాయై నమః ఓం కాంతాయై నమః ఓం కామిన్యై నమః ఓం పద్మలోచనాయై నమః ఓం ప్రహ్లాదిన్యై నమః ఓం మహామాత్రే నమః ఓం దుర్గాయై నమః ఓం దుర్గతినాశిన్యై నమః ఓం జ్వాలాముఖ్యై నమః ఓం సుగోత్రాయై నమః ఓం జ్యోతిషే నమః ఓం కుముదవాసిన్యై నమః ఓం దుర్గమాయై నమః ఓం దుర్లభాయై నమః ఓం విద్యాయై నమః ఓం స్వర్గత్యై నమః ఓం పురవాసిన్యై నమః ఓం అపర్ణాయై నమః ఓం సాంబరీమాయాయై నమః ఓం మందిరాయై నమః ఓం మృదుహాసిన్యై నమః ఓం కులవాగీశ్వర్యై నమః ఓం నిత్యాయై నమః ఓం నిత్యకిలనాయై నమః ఓం కృషోదర్యై నమః ఓం కామేశ్వర్యై నమః ఓం నీలాయై నమః ఓం భీరుండాయై నమః ఓం వహనివాసిన్యై నమః ఓం లంబోదర్యై నమః ఓం మహాకాళ్యై నమః ఓం విద్యావిద్యేశ్వర్యై నమః ఓం నరేశ్వరాయై నమః ఓం సత్యాయై నమః ఓం సర్వసౌభాగ్యవర్ధిన్యై నమః ఓం సంకర్షణ్యై నమః ఓం నారసింహ్యై నమః ఓం వైష్ణవ్యై నమః ఓం మహోదర్యై నమః ఓం కాత్యాయన్యై నమః ఓం చంపాయై నమః ఓం సర్వసంపత్తికారణ్యై నమః ఓం నారాయణ్యై నమః ఓం మహానిద్రాయై నమః ఓం యోగనిద్రాయై నమః ఓం ప్రభావత్యై నమః ఓం ప్రజ్ఞాపారమితాయై నమః ఓం ప్రజ్ఞాయై నమః ఓం తారాయై నమః ఓం మధుమత్యై నమః ఓం మధువే నమః ఓం క్షీరాణవసుధాహారాయై నమః ఓం కాళికాయై నమః ఓం సింగవాహిన్యై నమః ఓం ఓంకారాయై నమః ఓం వసుధాకారాయై నమః ఓం చేతనాయై నమః ఓం కోపనాకృత్యై నమః ఓం అర్ధబిందూధరాయై నమః ఓం ధారాయై నమః ఓం విశ్వమాత్రే నమః ఓం కళావత్యై నమః ఓం పదమావత్యై నమః ఓం సువస్త్రాయై నమః ఓం ప్రబుద్ధాయై నమః ఓం సరస్వత్యై నమః ఓం కుండాసనాయై నమః ఓం జగద్ధాత్ర్యై నమః